वेलकम बैक नाज़रीन ब्रेक खां अगरि कुझु सुवाल ईअं रखियोसीं त ही हिन वक़्तु जेके ॿ मेजर पॉलिटिकल पार्टीस आहिनि पीपल्स पार्टी ऐं पी एम एल एन उहे मुख़्तलिफ़ हंधनि ते शहरनि में डिस्ट्रिक्ट्स में जलसा कंदे त हू बाक़ाइदा तौर ते नज़र अचनि पियूं ऐं ॿई ज़ाहिरा पंहिंजी स्ट्रॅटजी हिकमत अमली उन्हनि जी शुरू ॾींहं खां जुड़ियल आहे ऐं सभिनी जी आहिस्ता आहिस्ता नज़र बि ईंदी वई सो हीअ ॻाल्हि कनि पीपल्स पार्टी ॻाल्हि करे पई त हू इक़्तदार में अची करे नफ़रत वारी सियासत के ख़तमु करणु चाहे थी जेके सियासी क़ैदी आहिनि उन्हनि रिलीज़ करणु चाहे थी जॾहिं त नून लीग चवे थी त जीअं कल्ह उन्हनि बानी पी टी आई कयो अॼु हू उन्हनि

ऐं एॾी त पॉलराइज़ेशन थी वई सोसाइटी में ॿ हज़ार अरिड़हं वारे इन इलेक्शन्स खां जो पूरी सियासत में पहिरीं पोलिटिकल अपोज़िशन हलंदी हुई आर्गूमेंट हलंदा हुआ ऐं ठीकु उन वक़्त बि इन क़िस्म जी शयूं हूंदी हुयूं पर उहा तमामु हाणे पर्सनल लेवल ते शयूं अची वियूं आहिनि जेके तमामु वॾो ख़तरनाक क़िस्म जो ट्रैंड अची वियो आहे त तव्हां सफ़ा जेके अंदरुनी पर्सनल मैटर्स घुसी था

ऐं जेका तव्हां कंहिं तरीक़े सां उन खे ग़ैरकानूनी करियो या गैर आइनी करियो त उन ते तव्हांजो पुछाणो थिए थो त उन ते तव्हां उहो सुवालु करियो बाक़ी इहो उनखे मक़ाफ़ात ते अमल चवण या उनखे ॿिए तरीक़े सां का शइ पेश चवण त